जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नए ब्लॉग के साथ। तो अभी ना संगवारी हो, सुबह सुबह के टाइम होथे, तो जम्मो संगवारी मन ला सुप्रभात, गुड मॉर्निंग। और मैं आहूँ संगवारी हो खेत, तो का खेत आहूँ, तो चलो आप मन ला ना मैं दिखात हूँ। तो पूरा ब्लॉग में ना लास्ट तक बने रहो, का काम चलत हे हमर खेत में आज, तो दिखाहूँ आप मन ला। ये देखो, पूरा ना खातू छींच दे संगवारी हो, काबर कि ना हमर खेत में मतलब ना एकदम ना वो चमार गोटा रथे ना सफेद वाले, तेन वाले ना गोटा हवे, तो वही ला ना संगवारी हो थोड़ा से गोइहा होही, फूटही गोटा ज़्यादा बड़े बड़े कि ना खातू छींटत हवे, तहन फिर ना एमे छींटही, मतलब सॉरी, एमे मांदा खींची, मांदा खींचे बर आए हवे। हाँ, अउ इति ल मत दिखावे, कहाथे खातू छींटत हे संगवारी हो, तो पूरा पड़ा पड़ा होगे। ये राखड़ हरे ना जी? हाँ? काय हरे? हैं? राखड़ तो हरे का? हाँ। राखड़ हरे, तो एकदम देखो, ये दे। सफेद सफेद ना चमार गोटा है एकदम की ना। तो इही मन ह ना थोड़ा सा ना बढ़िया होथे, फूटथे मन ह। राखड़ ते ओखरे वजह से ना पहले छींटत हेवे, तहन ओखर बाद ना मांदा खींचही। तो ना अभी संगवारी हो टमाटर लगाए के तैयारी चलत हेवे। एम टमाटर लगही अतना, अभी वाले अतना जड़ में हे दे। तो एमे मांदा खींचे बर आए, पानी वानी गिर जी ना त खींचत नहीं बनही, इसी काबर मौसम ना डेली डेली खराब होथे संगवारी हो, तेखरे सेती। तो मैं भी ना कुछ काम करूँ, दे मेर के ना दूबी निकालहूँ, इसी के ना हो कुछ कुछ काम करना है कि। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, फिर आप मन ला दिखाहूँ मांदा खींची तेन ला। तो संगवारी हो, इति बरे देखो, छींटत हे, चल, छींट। ए, पागल नहीं तो मोरे ऊपर छींट दिस, एकदम बेकार हे। फादले। तेवर बड़े बाबू आए खेत में। इसे छितावत हे बे। अउ का उछित बे, डबल डबल तेल छिता। तेवर में मोरे ऊपर मार दिस फादले। मोबाइल में भी हो गए हैं। हमर बोर, अउ ए बोर के डब्बा। ए हरे हमर बोर, चलो। काले में चलो, पानी है। हाँ? पानी भरे बोतल में तो चालू करे रहूँ बोर। सब झन हवे, एती बर मैं हूँ। तो संगवारी हो, हमन ह ना अभी मतलब ये ना मांदा खींचत रहिस ना, तो ये देखो, तो ये ना संगवारी हो, हमर खेत है ना, मतलब बहुत बन गई ना, दो नास में ना ये जोते रहिस हे, तो पानी गिरिस ना बीच में, तो बहुत ज़्यादा लीला हो गए, तो ना मांदा खींचत नहीं बनिस ना संगवारी हो, तो ना फिर से जोतत हावे खेत ला, फिर ओखर बाद मांदा खींचही। तो ये देखो, अभी लइहा करत हेवे, जोतत हेवे, अब ओखर बाद ना मांदा खींचही, काबर एक दो ठन खींचे रहिस हे, त नहीं बनिस ना, चिखला होइस ना संगवारी हो, तहाने ना खींचना बंद कर दिस हवे। तो ये देखो, ट्रैक्टर दे ना, मैं एक कन चलाहूँ। मोला भी सिखा के तो पर सिखा दे, मैं एक कन चलाहूँ। आय? कैसे? पाँच मिनट से कुछ कहा ना, तब फिर मांदा खींची। और ये अभी मैं के ना संगवारी दो दिन ना निकाले हवो, और अभी ना और जोता तब निकालत, निकालहूँ तब निकलत है ना। तो चलो आप मन ना ब्लॉग में बने रहो। और आज ना मौसम ना मस्त लगत संगवारी, मतलब ना एक गुन घाम नहीं उगे हे, मतलब अच्छा लगत हे, घाम एको कनिक नहीं लगत हे ना, गर्मी भी नहीं, थोड़ा थोड़ा लगत, गर्मी ज़्यादा नहीं लगत हे, पर अच्छा है मौसम ह, एकदम ज़्यादा घाम नहीं लगत ना, बड़ ज़्यादा गर्मी नहीं लगत हे, मस्त काम करन देत हे। और मौसम के ठिकाना नहीं, पानी गिर भी सके और पानी नहीं भी गिर सके, ऐसे पानी गिरे तो मौसम नहीं है, पर बदल हे बस। तो चलो काम कर लेथन थोड़ा से, फिर मिलथन संगवारी हो आप मन ला। तो संगवारी हो, मैं है ना, ये कांद ला निकालत हूँ। आहा। काय कहिथे एला? नरदेवा हरे कांदा वाले, फिर खनत हन वो ना। मैं ना दूबी मन ला बिन बिन के फेंकत हूँ, जोतिस तेन खेत के ला। जहू जोते के लिख हो गए लगथे। अउ हमर मूंग ला देखो संगवारी कैसे अच्छा सुंदर दिखत हे, हरा भरा देखना एकदम मस्त। ये ना फरे नहीं संगवारी हो ना, अभी जोती हे ना, झरे वाले हरे जागे दे, बोई नहीं हे ना, अपन मन के जागे। पता ही नहीं आप लोग, मन के जागे हे। अउ ना, एक कुंटल ना, ये जोती नहीं हे। कोनो नहीं धरा हे, न पाँच आँस में धरे ला। कुदारी ना, कोई नहीं कुछ। टिकी, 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 टिकी। ए दे हाथ हा ना, लेडीज हाथ में कैसे रहिथे मोबाइल में, ऐसे धरथे ए दे। ऐसे धरथे, ऐसे धरथे लेडीज हाथ हा। अउ हाथ देखो संगवारी, वो पूरा नहीं मूंग अउ ये भर धनिया बोआरिस ना, हमन खेत ना झटकल पूरा ना निकालिन, त पूरा गरुवा मन कतना जरा एकदम बरे थे ला। काबर कि ना संगवारी हो, एक ठन डोली बस में बोआरी से, त ना हमन ह टोर टोर के लेगे हन, लुए नहीं हन, पानी के वजह से ना, लुअत भी नहीं बनिस एक बार, अउ ज्यादा फरे नहीं रहिस मूंग ह ना, तो टोर टोर के लेगे रहिन हमन ह, एक कनिक ला, एक कनिक निकलिस तेन ला, बाकी गरुवा चरत हे पूरा, पेड़ झाड़ मन लग रहे। दे, दे, दे। हमर संगवारी हो मांदा खींचे, एक दू मांदा खींचे रहिस ना, त नहीं बनिस त जोतिस हवे। अब ना मांदा खींची। चलो, अपन मांदा खींची त दिखाहूँ। अउ इती बर मैं यहाँ बढ़िया बोल ना। तो संगवारी हो, ये देखो, चला के मांदा खींचे, इतना सारा खींचे से, देखी बर खींचत हवे। अब इतनी बार मैं बैठे हवं, मस्त हवा चला संगवारी हो, एक नंबर। और ये देखो, एकदम मस्त हवा चला संगवारी, एक नंबर। खेत में, घर में रहिबे त गरम थे। चला तब खींचे।